के बच्चे हैं आजकल जो पढ़ावां हां, एक तो रद्दी हैं अर एक इंटेलिजेंट है, दो ही प्रकार के बाळक आवैं। उन दोनों में मन्नै खास चीज के देखी, पिछले इतने सालां तै ऑब्जर्व करूं हूं, ईब किमे और भी ज्यादा बढ़दी जा है स्पीड। तो उसमें मैंने के देख्या, जो रद्दी बच्चे हैं ना, उनका तो दिमाग ए ना चालदा सिलेबस में, अर दिमाग सारा धोरै है बराबर, अर उसमें नहीं चालेगा तो निश्चित तौर पर किते और चालेगा। वह घणे बदमाश हों। आप या चीज सोचण की भूल हम पहले कर लिया करदे अक रद्दी बाळकां के किमे बस का ना होंदा, ना, उनके हो है, क्योंकि वह अपणी सारी कैपेसिटी, सारी योग्यता, सारी विशेषता, सारी एनर्जी उल्टे कामां में ला दें हैं, क्योंकि ठीक चीज में तो चालदा ए ना, बुद्धि ए कोन चालदी। साइंस के गैल क्यां नै पड़े थे वह, मैथ के थीटा तै के मतलब उननै, और सारी और जो दूसरे इंटरेस्ट है ना, वह पैदा हो जाएंगे। माँ बापां पे मन्नै आश्चर्य होया करे कई बार कि जो लड़की +2 में दो बार फेल हो ली, उसका भी फर्स्ट ईयर में बीए में एडमिशन कराने की जरूरत के है? के बणाओगे उन्नै? जो लड़का 10वीं में दारू पीणा अर मास्टरां नै पीटणा सीख गया, वो बीए करके के कर देगा? उसनै और घणे लेक्चरर पीटण खातर नहीं भेजे हैं उसके माँ बाप। आड़ै माँ बापां का लोभ भी है अर उनका मोह भी है। अक मेरे बाळक नै चाहे किम्मे नहीं आंदा हो, बस यू भी किते चप ज्या, किते को सर्विस के लाग जा नै, तो 20-25 हजार रुपये कमा लेगा। छोरा है तो फिर इतने पीसे कमावेगा तो इसका ब्याह हो जाएगा, छोरी है तो इसकी और चीज ना दिखेंगी, और जो बदमाशी है वह इसके नीचे छुप जाएंगी और कोई इसनै ब्याह ले जाएगा। यो लोभ है, यो मोह है बच्चां के प्रति, और कुछ नहीं है। नहीं तो उन्नै भी बेरा ये किमे नहीं करें। और दूसरी तरफ बच्चे हैं फिर इंटेलिजेंट। इंटेलिजेंट बच्चे मैंने देखे, कितना ही काम दे लो टीचर, वह सारा काम कुछ एक मिनट में खत्म करके पाछै फिर बदमाशी खातर काढ लेंगे टाइम। दो ही प्रकार के बाळक हैं। घणे दिन तै ऑब्जर्व करूं थी, दोनों प्रकार के बच्चे। और इंटेलिजेंट बच्चे जो बदमाशी करेंगे, वह रद्दियां के बस की कोनी, वह इतनी बदमाशी करेंगे। इब जुकर बैंक लूटणा है, रद्दी बाळकां के बस की बात कोनी। किसे का क्रेडिट कार्ड और ये चुराणे हैं, कोई हैकर बण जा है, मोबाइल में किमे अटबट करणी है, रद्दी बाळकां के बस की बात कोनी। ये इंटेलिजेंट बाळक न्यू भी चला देंगे काम, पढ़ां भी हां, अर फालतू बदमाशियां खातर टाइम और एनर्जी भी काढ लेंगे। माँ बाप इन ताईं पहुंचे ना पावें, इनकी बदमाशी ताईं पहुंचेंगे इतने तो पुलिस आ लेगी घर नै, जब बेरा पाटेगा माँ बाप नै। तो इसका निचोड़ मेरे समझ में जो आया नै, मन्नै छक के पढ़ लिया और पढ़ा भी लिया। मेरी समझ में जो चीज आई, ये आपके दादाजी जो बैठे नै, ये स्कूल साकूल में घाट ए जाया करते। जब जाया करते, जब नाम कट लिया करता, या न्यू कह देंदे, भाई नाम कटण आळा है उसका, कह दियो स्कूल में आ जाएगा। 10 दिन गोता मारा, फेर कटण ना होंदा, जब 2 दिन स्कूल में जा आंदे, फेर 10 दिन फेर टाळ। मैं पूछण लागी एक दिन, माँ स्कूल में क्यों नहीं जाया करदे, स्कूल में क्या दिक्कत थी? न्यू बोले, जब थोड़ा सा बड़ा होया ना, जिस तरह 9वीं में ही, तो या चीज समझ में आ गई, किताब पढ़ के ही तो पढ़ावे हैं मास्टर, और किताब तो मैं ही पढ़ लूंगा। जब आपने हिंदी और इंग्लिश पढ़नी आगी, तो फिर मास्टर कित तै पढ़ा देंगे भाई थमने? कोचिंग सेंटर आले कित तै पढ़ा देंगे? कड़ै तै ल्याओगे? किताब पढ़ के पढ़ाओगे? थारे ताईं पढ़ाण खातर वह पढ़े हैं और पढ़ के नै फिर थारे ताईं पढ़ा दे हैं। क्यों थमने पढ़ना नहीं आंदा फिर? थम किताब पढ़ो, किताब खरीदो, घरां बैठ के पढ़ो और बाहर जाण की जरूरत ए कोनी। जो रद्दी है उसने भेजण की जरूरत नहीं, जो इंटेलिजेंट है उसने बाहर जाण की जरूरत नहीं। या सारी की सारी यो बड़े लेवल की बदमाशी है। कोचिंग सेंटर, कॉलेज, यूनिवर्सिटी और उसमें किरा के पढ़ावें। और आजकल तो टीचर्स पे ही भरोसा नहीं करा जा सकता। टीचर शोषण करें हैं बच्चां का, लड़कियां का, लड़क्यां का, इतने हद तक गिरे हुए हैं। टीचिंग वो प्रोफेशन ना रह रहा जो कुछ टाइम पहले रहा करता। तो आप सारां नै अगर सही मायने में नागरिक बनना है, सही तरीके तै अगर यूं सोचो नै, हम कामयाब बणां, हम सफल बणां, हम जिंदा रहवां और म्हारे पे किसे नै गर्व हो, हम किसे परिवार नै बसावां, तो ज्ञान सुनना पड़ेगा, मजबूरी है। आप खातर हम यो कर सकां हां, आप तै 1 रुपया नहीं लेवां, कोई कोचिंग सेंटर नहीं, कोई ड्रेस कोड नहीं, किम्मे नहीं आप खातर लागू। हम आपने जीणा सिखा देंगे, क्योंकि भगवान आके इब जीणा सिखावे है। हम आप खातर टाइम निकाल के आपने यो ज्ञान सिखा देंगे। यो है 7 दिन का कोर्स। जो 7 दिन का कोर्स पूरा कर लोगे, आपके समझ में आ जाएगी के गलत है, के सही, मन्ने के करना चाहिए। आप किते इसी सिचुएशन में फंस भी गए कि कोई आपकी मदद नहीं कर सकता और आप अकेले हो, तो भी आप निर्णय कर सकोगे कि इस टाइम मन्ने के करना चाहिए। परख सकोगे मेरे आसपास जो लोग हैं वो कदे न मन्ने मार गिरे या कदे न मन्ने धोखा दे दें। या चीज आप अपने भीतर पैदा कर सकोगे, क्योंकि सारी उम्र आपकी कोई आंगली पकड़ के आपकी सुरक्षा नहीं कर सकता, आपने खुद सीखना पड़ेगा। और ईब